सिंध के अदीबनि शाइरनि सान्या बंदनि फिज़ा गज़ल की शाइरी के सिंधी अदब लाइ भागवंद करार दींदे चयो आहे त फिज़ा गज़ल जहिड़नि शाइरान समाजी रुकावटुनि के तोड़े हक़ सच जो आवाज़ बुलंद कियो आहे। फिज़ा गज़ल की शाइरी में अॻिते वधण की ॻाल्हि आहे। वज़ में रूह रियाण पारां यंग राइटर्स फोरम सिंध के सहकार से नामियारी शाइरा फिज़ा गज़ल की शेरी मजमूए शाइरी थी मूंखे सॾे किताब की पधिराई कासिमाबाद बिज़नेस फोरम के हॉल में थी। तक़रीब की सदारत कंदे नामियारी शाइरा समाजी और सियासी कारकुन अदी नज़ीर कुरैशी चयो त औरतुनि के रोइण और पिटण छॾे अॻिते वधण जो सोचणु घुरिजे। फिज़ा गज़ल ॿियनि औरतुनि के कैद ऐं कोटनि मां ॿाहिरि निकिरी अचण जी शाइरीअ में ॻाल्हि कई आहे। महिमान ख़ासि गुल कुंदर चयो त फिज़ा गज़ल सां गॾु बाज़ार जे सैद शाइराउनि जा किताब ॾेई सिंधी अदब में पंहिंजो हिसो शामिलु कयो आहे ऐं अदब रिसाले जे 100 खां वधीक परचनि में हिन जी शाइरी छपी। मौजूदा दौर जी सगारी शाइरा आहे। राह में जेको राहबर न आहे, राह में जेको राहबर न आहे त छा थी पियो, राह में जेको राहबर न आहे त छा थी पियो, सफ़र जारी आहे जेको हम सफ़र न आहे त छा थी पियो। असां वाटूं सुञाणूं था वरनि वकड़नि खे ॼाणूं था, असां वाटूं सुञाणूं था वरनि वकड़नि खे ॼाणूं था, ॾिठल जे नींहं जो अॻु में नगर न आहे त छा थियो। नामियारे अदीब आज़ाद अनवर कांदड़े चयो त फिज़ा गज़ल शाइरी में इंसानी हक़नि समाजी अणबराबरी की ॻाल्हि कई आहे। अदब जी दुनिया में इन लाइक़ सम्झो था त हुनखे मनता मिले ऐं हुनजे शाइरी जे मुख़्तलिफ़ पासनि ते माण्हू ॻाल्हाइनि ऐं हुनजी फ़नी फ़िक्री ख़ूबियुनि ख़्यालनि ते माण्हू ख़्यालनि जो इज़हार कनि। पोइ लेखक या हुन शाइर जो हुजणु तकरीबन एॾो ज़रूरी कोन्हे ऐं मुंहिंजी ज़िंदगीअ में ही सम्झो त चोथों तजुर्बो आहे। हिकिड़ो भेरो तारिक आलम ॿिए सां हिकिड़ी विहांउ थी, तमामु भलो प्रोग्राम हो, जेतोणीकि तारीख़ बि उन खां पाण वरितल हुई पर तारिक आलम उन प्रोग्राम में अची न सघियो। अली बाबा जो मिसाल आहे, मुख़्तियार मलिक जे किताब जी मुहूरत हुई ऐं आरिसर साहब उन जी सदारत पे कई पर उन में मुख़्तियार मलिक मौजूदु ऐं हीउ चोथों आहे जंहिंमें फिज़ा गज़ल जे हिन शेरी मजमूए जी मुहूरत थी रही आहे ऐं उहो मौजूदु न आहे पर असां सभिनी उन जे शाइरी जी ख़ूबियुनि उन जे फ़न ऐं संदसि कर्मी कोरे जे हवाले सां ॾाढियूं काराइतियूं ॻाल्हियूं कयूं आहिनि। किताब जे पब्लिशर अदीब शाइर ऐं सहाफ़ी ग़ुलाम मुस्तफ़ा सोलंकी चयो त असांजो मक़सदु सिंध जे शाइराउनि खे हिमत ॾियणु आहे जंहिंसां औरतुनि में सुजागी पैदा थी सघे। सिंध में 200 खां 300 शाइराऊं मौजूदु आहिनि। माण्हुनि खे अंदाज़ो न आहे त सिंध में केतिरियूं शाइराऊं मौजूदु आहिनि। मां 250 शाइराऊं गॾु कयूं, उन्हनि जा मूं 3 जुल्द आंदा आहिनि। 3 जुल्द आंदनि सिंध जूं शाइर औरतूं ऐं उन में तक़रीबन 40 खनि शाइराऊं हुयूं। उन खां पोइ मूं ॿियो जुल्द आंदो जंहिंमें तक़रीबन 60-70 शाइराऊं हुयूं। हाणे जेको 3 जुल्द अचे पियो उन में 100 शाइराऊं शामिलु आहिनि। हाणे मां औरतूं पाण खे पीड़ियल तबिको सम्झण बजाए पाण खे बराबर जो इंसान महसूसु कनि। औरतुनि खे अॻिते आणण में असां सभिनी खे गॾिजी किरदारु अदा करणो पवंदो। नामियारे कहाणीकार सलीम चना चयो त सेवण जे बाज़ार जे पुठिते पियल इलाइक़े मां फिज़ा गज़ल जो आवाज़ शाइरी जे रूप में निर्वार थियो आहे। नामियारे तालीमी माहिर अदीब प्रोफेसर सैद अज़हर अली शाह चयो त फिज़ा गज़ल जी शाइरी में जिद्दत आहे। इदरिस जतोई चयो त फिज़ा गज़ल वाई खे ख़ूबसूरत अंदाज़ में लिखियो आहे। शाइरा साजिदा काज़ी चयो त फिज़ा गज़ल हिकु नुमाइंदा शाइरा तौरु साम्हूं आई आहे। उन मौक़े ते मुर्कसर, हीमन चंदाणी, जुमन अंसारी, चाचा आशिक़ सोलंकी, दरिया ख़ान पीरज़ादो, आफ्ताब भुट्टे, मौला बख्श मोहब्बती, गुलशेर कोरेजो गुल सिंधी, साले कात्यार, अब्दुल अज़ीज़ जुणेजो, नियाज़ हुसैन शेख, सदाम जोखियो, इमदाद अली शाह, सरमद जोखियो, नदीम सोलंकी, वकार सोलंकी ऐं ॿियनि मकाला पढ़िया।
ऐं फिज़ा गज़ल जी शाइरी ते ॻाल्हायो। जॾहिं त चाचा आशिक़ सोलंगी फिज़ा गज़ल जे किताब मां टूंड वाई तरन्नुम में पेश कई। कयूं के वफ़ाऊं जनम ॾींहं ते, ॾियो दिलि सां दुआऊं जनम ॾींहं ते, ॾियो दिलि सां दुआऊं जनम ॾींहं ते, कयो के वफ़ाऊं जनम ॾींहं ते। अव्हां जा ई पैगाम आयूं खणी हिन, अव्हां जा ई पैगाम आयूं खणी हिन, असांजे हवाऊं जनम ॾींहं ते, असांजे हवाऊं जनम ॾींहं ते, कयूं के वफ़ाऊं जनम ॾींहं ते। सुहिणा ख्वाब अखियुनि चाही हली, सुहिणा ख्वाब अखियुनि चाही हली, माणी साभियाऊं जनम ॾींहं ते, माणी साभियाऊं जनम ॾींहं ते, ॾियो दिलि सां दुआऊं जनम ॾींहं ते, कयूं के वफ़ाऊं जनम ॾींहं ते। यादुनि में दुआउनि में गॾु ई त आहियूं, यादुनि में दुआउनि में गॾु ई त आहियूं, कयूं था पुछाऊं जनम ॾींहं ते, कयूं था पुछाऊं जनम ॾींहं ते। प्रोग्राम जे आख़िर में महिमाननि खे रिफ्रेशमेंट कराई वई ऐं सॼे प्रोग्राम जी कारवाई बज़्म रूह रियाण जे सेक्रेटरी जनरल वाहिद कांधड़े हलाई।